मोतीबा, युवा नेता दानाराम जी, सम्मानित मंच। साथियों, सांचौर की जनता ने तय कर दिया है। मैं गुजरात बॉर्डर विरोल से, पड़ादर से आता हूं। विरोल से लगाकर वेड़िया और जोड़ादर से लगाकर जोधावा तक सांचौर की जनता ने तय कर दिया है कि 36 कौम का जो नेता है वो जीवाराम चौधरी है। और आपकी इस नगरी से भी मुझे पूर्ण विश्वास है कि एक ही तरफा माहौल है, आदरणीय जीवाराम, जीवाराम। मैं भी आपसे निवेदन करने आया हूं, आप मजबूत हो, लेकिन अड़ोस पड़ोस के गांव कोई कमजोर हो, उसको मजबूत करना आपकी जवाबदारी है। आप इस बैट के निशान पर ज्यादा से ज्यादा मत देके भाई जीवाराम को विजयी बनाना, यही आपसे निवेदन करना आया हूँ। टाइम कम है, अपना भाषण खूब देता है, लेकिन मेरे घणा जणा हैंगन रोमा समा करवायो हूँ। ज्यादा हूँ ज्यादा वोट देजो, समाज रो समर्थन है और अबार भील समाज भी हाचो री पूरी समाज ने समर्थन दे रो है। आइए आपने निवेदन करवायो। आगे मोतीबा चौधरी। बेवो, बेवो भाई, बाजा बेवो परा। एक बार बाजा नैसा बेवो रा। भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे। सम्मानित मंच और मंच पर विराजमान आदरणीय अपने उम्मीदवार जीवाराम जी चौधरी, दानाराम जी चौधरी और जेडी ग्रुप के हमारे नेता सभी और आप सब मंच पर विराजमान बंधुओं, अब 25 तारीख ने एक मोटो त्योहार आवे है। 25 तारीख हाँ नेड़ी आई री है, इण वास्ते हमें रात ने दिन हूणो नी है, तोने पहराबंदी करनी है। थे जेडी पार्टी रा सैनिक हो और सैनिक जरे मैदान में उतरे, जरे अजमा को हुआ कऊं हालत में, अने बात तो आपने अजमा का पूरो पूरो जो त्योहार मनावणो है और आप पूरी तहसील में देखियो है, एक तरफा माहौल है। सब आदरणीय जीवाराम जी ने समर्थन देवा री तैयार है। मोने लागे कि आप अठे भी ज्यादा से ज्यादा संख्या में पधारिया हो और आपरा में इतनो जोश है कि इसमें के आदरणीय जीवाराम जी ने अण टोपी रे में सबसे ज्यादा ज्यादा वोट दे और विजयी बनावो, ताकि विकास रा काम थारे अठे ज्यादा आवे, राजस्थान रे सरकार रे में थारी भागीदारी वे और ज्यादा अच्छा बजट आवी तो ज्यादा विकास हुई। ज्यादा बात अपने आदरणीय नेताजी करी, मैं आदरणीय वाणी ने के मारी वाणी विराम दूं। जय हिंद, जय भारत। युवा नेता दानाराम जी चौधरी। पारस भाई। भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे। जय बोलो गौ माता की। आज आपणी चुनावी सभा में सर्व समाज रा भावी विधायक श्री जीवाराम जी चौधरी साहब, आपणे सरपंच श्री मफत जी, मुद्दे जी बा, राजेंद्र सिंह जी, ठाकुर साहब, भगजी बा और 36 कौम रा मारा पिता तुल्य बुजुर्ग, मारा युवा साथी, आज जे थे मने जोश हाथे जी आशीर्वाद देवा और समर्थन देवा 36 कौम रा जी भाई मने पधारे हो, ये वास्ते आप सब ने खूब ने खूब धन्यवाद दूं। आज ये जोश है, आ ताकत है, आ हमके जीवाराम जी नी लड़ता है, 36 कौम लड़ री है। जरे आ बात है, हर गांव रे माय जठे जाओ उठे हजारों री संख्या में हुजूम उपड़ रियो है। अने सब मन लगावे अने खुद जीवाराम ने दानाराम बणे अने घर घर मारा 36 कौम रा भाई फरी रिया है। खास कर मारा प्रवासी भाइयों ने कहूं कि मैं प्रवास में आया था, हवे गरम आवी रो, शांति। खास કરીને प्रवासी भाइयों ने मैं कहूं कि मैं बॉम्बे गया था, ડીસા થી ચાલુ કરી હતી અને બેઠકો કરતા કરતા ગુજરાત, મહારાષ્ટ્ર અને આજ 18 दिन अठे आया हूँ। जे प्रवासी भाई मने क्यो तो कि थे जाओ अने मैं आवे रिया हूँ। मारा प्रवासी भाई आवे अने पोत पोतारा गाम रे माय जे लाग्या है अने मेहनत करी री है, वा मेहनत री मने एक एक हमें आपणी मेहनत करी वो दिखाई री है। ये वास्ते आप खास प्रवासी भाइयों ने मैं धन्यवाद दूं। अगर युवा चाहे तो बताओ पाणी काढ़े बरो, आ तो एक मोटी चीज है। तो आपने आपरी युवा री ताकत मने बताई हमके, ये वास्ते भी पासो मूं आपने खूब खूब धन्यवाद दूं। हवे रिया है 4 दन, 4 दन में मारा युवा भाइयों तोने खास कहूं कि हवे थे हूता नी, पर वोटर लिस्ट आई री? 16, 16 आई री? आई री? वोटर लिस्ट में 100-100 वोटर री जवाबदारी लेजो। ओ वोट कठे बारे है, कठे बार गांव में, कठे वोट ने कीकर लावणो। अने 25 तारीख बैठ ऊपर जितरा हुदी खटको न दबे, अतरा हुदी ने आपरी जवाबदारी हाथे वोट पड़ावा री आपरी रही। आप सब लागजो परा, कारण के हमके सतीश कौम रो या पूरी विधानसभा रे माय जे मोने प्रेम, स्नेह और समर्थन मिली रह्यो है, वो आप सब देखी रिया हो। कठे भी पूछो परो, कोई भी गांव में जाइने, कठे दुकाने जाइने, सौतरे जाइने, मंदिर जाइने, के हमके कुण जीते, एक ही नाम आवे, कौन नाम आवे बोलो? जेडी पार्टी, जीवाराम। कारण आ सतीश कौम रो स्नेह अने सतीश कौम रो जीवाराम जी ऊपर आशीर्वाद है, युवारा भला प्रताप है। आप सब लोगों ने या कुशासन रे माय आपणे एक मन बनायो है, हमके थोड़े कितनी तकलीफों पड़ी है, आपने खुद ने ध्यान है। आज क्राइम रे my first number है। आज दिन दाड़े एक मारा भाई री हत्या वे परी और चार रस्ते खुलेआम, वो दिन आपणा थी भुलाए, एक काला दिवस रे माय वो जिलो भी मोनो। मारे एक माजी राणा समाज री बहनों हाथे दुर्व्यवहार वे, अने वोने मारे अने नर्मदा नहर में नोखे, अने उल्टो गुनो यारी परिवार ऊपर नोंदे, या थी गुनो भुलाए आपने। एवी सतीश कौम हाथे कई घटना होए। मैं आपने वादो करूं, जेरे हाथे अन्याय हुओ है, वोने केस ने रीओपन करावो अने आपने न्याय दिलावो, या भी आपने मैं जवाबदारी लूं। आज इस कार्यक्रम में या भ्रष्टाचार में जठे जाओ उठे पैसा वगैरह कोई काम नहीं रहतो है, डीपी लेवा जाओ तो पैसा, म्यूटेशन भरावा जाओ पैसा, या सरकारी तंत्र में कोई काम करावा जाओ तो पैसा वगैरह नहीं रहतो है। आ सरकारे, कांग्रेस सरकारे 5 साल पैसा भेगा सिवा बीजो कोई काम नहीं करियो है। आज आपणे पाणी री व्यवस्था, पाणी हारू आपणे हमके कतरा दुखी थावो पड़े। 500, 500, 800, 800 रुपया जीरा रा भाव वे, अने आपे उवाती वंचित रहो, आपणी खेड़ाई करोड़ी वे, आपणी वावणी करोड़ी वे, अने उवाती आपणे पाणी न मळे। आज करोड़ों रुपया रो नुकसान करियो था किसान भाइयों करियो, किसान भाइयों रो नुकसान करियो था कांग्रेस सरकारे करियो। एवी कई परिस्थिति में आज मारा युवा भाई बैठा है, आ तो भगवान ने आप लोगों रा परिवार, मोरा वडीलों रा आशीर्वाद थी कि भाई धंधो बॉम्बे बारे जाइन करो। आज री तारीख में कतरा युवा चार चार बार एग्जाम दीधा है। एक किसान कतरो दूर होवे अने बच्चा ने भणावे, मेहनत करे कि मारो छोकरो ऑफिसर वाणी, अधिकारी वाणी, पण आपने ध्यान है, आपणा छोकरा चार चार अधिकारी देन घरे आवे, पण मेंटली टेंशन में आवे कि मैं चार चार एग्जाम दीधी है, कारण के पेपर बाद लीक वे परा है, पेपर लीक वे और जे व्यवहार वे, वो आवे तो आपने लिस्ट आवे रही है। एवा आज भी थाने कहूं के तारीख के अधिकारी आपणे या हाथोरे में भी घणा फर्जी लागोड़ा है कि वोने भणावणा नहीं आवतो और मास्टर बणोड़ा है। आज आपणा छोकरा युवती आज भी वंचित रिया है। आज हाथोरो नंबर कतरो बदनाम कर्यो परो है। अबे कठे जाए हाथोरो नाम दो तो हम एक बार देखवा री नजरियो बदली परो। हाथोरो केवा रा मतलब आपणे वो दुख थाय, अतरो बदनाम कर्यो परो है। बाजू वाला रोणीवाड़ा वाला के मैं हासोर बला नहीं हो, बागोड़ा वाला के मैं हासोर बला नहीं हो, भीनमाल वाला के मैं हासोर बला नहीं हो। अरे भाई, हासोर में कोई राक्षस तो रहता नहीं है, पण आ एवी लोग आपणो आ मळे कांग्रेस सरकार रा राज रे माय आपणो हासोर ने बदनाम कर्यो है अने आपणे मळे अने पासो सत्यपुर बणावणो है। या वास्ते आपणे जीवाराम जी ने घणा वोटों थी जिताड़ना है। आप सबने मैं तो निवेदन करूं कि जीवाराम जी खूब वोटों थी जीती रिया है। उवारा आप सब भागीदारी बणो। अने आपरे अठाती आपरी पंचायत है हासोर में फर्स्ट नंबर आवी, आ मने अपेक्षा अने मने पूरो विश्वास है। तो आप सब जणा अठे मने मान सम्मान दीधो, अतरी बड़ी संख्या रे माय 36 कौम रा भाइयों ने मूं हृदय थी खूब खूब धन्यवाद दूं। अने दिवाली रा नवा वर्ष आप सबने राम राम कहूं। जीवाराम जी, चौधरी साहब आपने बे शब्द कही। भारत माता की। आपरा अठा रा सरपंच भाई नफाराम जी, म्हारा हाथे आवड़ा भाई दानाराम जी, मोती जी, राजू सिंह जी और सब पूरी भारतीय जनता पार्टी टीम और विराजमान आप सब पिता तुल्य बुजुर्ग युवा साथी, आप सबने दीपावली और नव वर्ष रा घणा घणा राम राम। म्हारो तो मित्रों सिर्फ अतरो कहणो है कि म्हारो व्यवहार, म्हारो कार्यवाहक, म्हारे काम करवा री क्षमता, वो सब आप देखोड़ी है। म्हारे वास्ते म्हारे पेठ देवा री जरूरत नहीं है। नईहड़ क्षेत्र में तरह तरह जो स्थिति बणोड़ी थी, तो 2008 रे मांय वसुंधरा जी और म्हे खूब भयंकर प्रयास करे ना, नर्मदा रो नहर रो पाणी लावे ने नईहड़ क्षेत्र री दुख और नईहड़ क्षेत्र रो दुख और नईहड़ क्षेत्र री पूरी पूरी अव्यवस्था और करुणा थी वाने दूर करवा रो प्रयास करे अने एक जोरदार खुशहाली लावा रो वहां पे कोशिश करी थी। लेकिन दुख री बात है कि उरे बाद आ वर्तमान 5 साल री आ कांग्रेस री सरकार में काश्तकार दुखी है, मजदूर दुखी है, व्यापारी दुखी है और 36 कौम दुखी है। यो लूट खसोट, चोरी, भ्रष्टाचार, बलात्कार, हत्या, यां रे सिवा कोई काम करियो नहीं। ये वोट मांगवा थारे पे आवे, थारे पे तो आवे ही नहीं, आवे तो थारे कने तो लगभग नहीं आवे। लेकिन जो भी वो समर्थक है, वोट दिए, उन्होंने भी को भला आदमी, हमें अजे कऊं बाकी रियो है, जो थे वरे ही वोट दियो। मनख तो त्राहि त्राहि करे है, काश्तकार परेशान है लारला 4 सालों। भाई दादाराम कियो तो 500 रुपया किलो जीरा रो भाव, 700 रुपया किलो जीरा रो भाव और काश्तकार रा खेतों में नर्मदा रो पाणी अगर जातो तो 50-50, 100-100 बोरी जीरो वेतो और 15-15, 20-20 लाख री पैदा वेती। आज स्मैक और एमडी री अतरी व्यवस्था पूरी तहसील में हुई परी के रात रो 8 बजे रे बाद कोई टाबर हाचोरो अगर आपरा दुकानों मोटरसाइकिल लेने घरे जातो होवे तो जेठा तक घरे में पूगे अतरे उरो मावितरों रो जीव ऊंचा नीचा होवे। ठेठ घरे पूगे जरे उरो हाँ में हाँ आवे कि मोरो टाबर घरे आयो। आ स्थिति है। बस में लूटे परा, मोटरसाइकिल ले री, मोबाइल ले रो, पैसा ले रा। अरे लारली बात छोड़ो, आपणा टाबरिया पढ़ाई करवा हारू कोटा या जयपुर जाए तो कमरो भाड़े लिए रेवा वास्ते, तो उआ में नाम लखे ने एड्रेस लखणो पड़े, भाई रगाराम भगाराम, गांव टोपरी, तहसील सांचौर। वो एड्रेस देखे, हाचौर देखे ने कहूँ लगा दे, ना ना के म्हारे कमरो भाड़े नहीं देणो भाई। आ पेठ आपणी हाचौर री है। हमें थे अंदाज लगाओ, या पेठ ने एवी री एवी कायम राखणी है या याने पाछो सुधारे ने आपरे टाइम में जो रामराज हतो है वो रामराज लावणो पाछो, वो फैसलो थारे कने है। तो उवारी ताकत थारे कने है। आप सब लोग 25 तारीख ने या बैट रा निशान माथे आपरो आशीर्वाद दे और आपरा पंचायत री भी भागीदारी जो है वो हमें सुनिश्चित करो। आपरा जो भी टोपा टैयो है यार, वहाँ कई प्रकार की कई घटना हुई है, कई लोग आगा पाछा मनमुटाव हुआ है, और सब व्यवस्था आप म्हारे माथे भरोसो करो। वो जेड़ी व्यवस्था थारे पहला हती, अभी सबने करीन दूंगा, कोई टेंशन लेवा री जरूरत नहीं। चाहे वो अठा री दुकान हो, चाहे और कोई मकान हो, चाहे कोई आबादी हो, चाहे कोई सड़क हो, कोई सभा भवन हो, जतरो थे मोंगे वो हवायो मूं देवा रो प्रयास करूं। थे मोंगता मत थाकजो, मूं देतो नहीं थाकूं, आ मूं थाने विश्वास दे रहा हूं। कारण के हमके थोरी जो आ भागीदारी है, आ राज में भागीदारी वे परी, हाचौर तहसील रा 36 कौम री, और राज में जरे थोरी भागीदारी वे, तो कोई प्रकार रो विकास रो काम रोकवा रो कोई माई रा लाल री ताकत नहीं है। आज जो आथमणो क्षेत्र है, टेल एरियो है, आपणो नर्मदा रो, तो मैं एक प्लान बणायो है कि रड़का थी लेन गुजरात रो जो रड़का है, आपणे सीलू धके रड़का हूं लेन एक आडी नहर लावां, यूं हरार ठेठ बागासर रोड तक टच करो, तो आपणे ये पूरा आथमणा एरिया रे हमेशा रे वास्ते पाणी री और खेती री सुविधा री कोई कमी न रहे और आवा वाली हात पीढ़ी भी याद करे के कोई जीवाराम कलबी तो हमरो एक एमएलए आयो तो और वे मारे हाथ पेटी में सुख करीने गयो है। 100-125 करोड़ रो प्रोजेक्ट है, वो लंबी बात नहीं है, पण राज वास्ते 100-125 करोड़ रुपया कोई बड़ी बात नहीं है। लेकिन आ काम जरे वे, जरे ओपे राज में वो और राज ओपरो केणो करतो हुए। लेकिन हमके, मूं तोने विश्वास दे रहा हूँ कि 36 कौम री हाथों री जो जनता है, उवारी राज में भागीदारी हुई है तो आ तो छोड़ो, यारे अलावा भी थे वरे 25-25, 100-100 करोड़ रो एड़ा 10 काम मांगे पर तोय मोला नवी जयपुर में। थोरे होश करवानी जरूरत नहीं है। आप तो हमने फिलहाल जो व्यवस्था है, भाई दादाराम के जो एक काम ने पूरो करो, पछे 5 वर थे छूटिया, थे बैठा बैठा आदेश करजो, मोरे आ सभा भवन करो, मोरे आ बाउंड्री करो, मोरे आ स्कूल करो, मोरे आ सड़क करो, एक में कमी आवा दियो री, तो हमें अंजे टोणो है। सोगन में हम काई गातो। यार विश्वास राखजो और खूब उजळी याड़ी थी वोट देजो। और थोरो तमाम पार्टी रा अपना सब कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टी के पार्टी है, पार्टी तो अठे बैठी है पूरी। ये सवा भरी कई पार्टी है भारतीय जनता पार्टी। एमपी साहब तीन बार रा एमपी रिया है अपना, अने अपना वोटों भी एमपी बनाया है। मोदी जी ने तो वोटों पे पहले देता था, धके भी दियो, लेकिन मोदी जी आ कर्यो, मोदी जी आ कर्यो, मोदी जी आ कर्यो, मोदी जी तो कर्यो है, धके ही करे, पण आपे काऊ कर्यो, वो तो एक आधो उतारो कौन। टोपी पंचायत में एक ईंट आवी वे एमपी साहब रे तरफ थी, तो मन तो उतारो रे जो मैं पूजा करीन जाऊं, क्योंकि पूरी तहसील में तो कठे मन देखोणी नहीं है। काउंट आठे वरे माली और मपसी रे कोई दोस्ती बहन भाई डेरी एक आधी ईंट के लियो हमारे दिल्ली की तरफ थी के एमपी कोटा थी, तो मैं ही दर्शन तो करो परो। ये वास्ते कोई चिंता की जरूरत नहीं है। आप तो आपरो जो व्यवस्था है, वो व्यवस्था जो मार्ग है, वो मार्ग हाल्या जाओ। भगवान आपणे सब बढ़िया करिए। थोरी जो करुणा है, थोरी जो भावना है, थोरी जो अपेक्षा है, थोरी जो आशा है, उगारे मैं थोरो सेवक खरो उतरिए। अब मैं आपने विश्वास दे रहा हूँ। बहुत बहुत धन्यवाद। भारत माता की जय हिंद। थोड़ा सभी से निवेदन है, विराजे स्वागत के लिए गुजारिश रहेगी श्रीमान मोहन सिंह जी और